नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड मॉर्निंग, सुप्रभात। संगवारी हो, अभी मैं हर एकदम सुबह ले उठ गया हूँ। अभी टाइम होवत हे 6 के आसपास बजत हे और मतलब मोर नींदे नहीं परत रहिस संगवारी हो, तो आप मन ला आज के मोर दिनचर्या बताहूँ और हमर गांव के आप मन ला सुघर नज़ारा दिखाहूँ। तो संगवारी हो, आप मन ला मैं ह ऊपर लेके चलथों और हमर गांव के जो सुबह के दिनचर्या है, वो कइसे हवय, कइसे दिखथे गांव के नज़ारा ह सुबह सुबह ला, आप मन ला बताए के कोशिश करहूँ। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ ऊपर, मतलब छत, फिर आप मन ला बतात हूँ छत जाके कि हमर गांव कइसे दिखथे सुबह सुबह एकदम बिहाने ला। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, मैं छत आ चुके हूँ। मतलब आवाज़ थोड़ा अजीब जात होही, तेकर लिए माफ़ी चाहत हूँ, काबर कि एकदम मैं ह जस्ट सो के उठे हूँ और सीधा ब्लॉग बनात हूँ आप मन के लिए। आप मन ला दिखाना है हमर सुबह टाइम ला गांव के, एकर लिए मैं ह जल्दी से के तुरंत उठे हूँ और ब्लॉग बना के चालू करे हूँ। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, कुछ इस प्रकार से हमर गांव के माहौल रहिथे। आप मन ला पीछे कैमरा से बताहूँ, देखो, देखो संगवारी हो, हमर सुबह कतना सुघर होथे हो। और ये जो आप मन ला दिखत हे, ये हरे जंगल, मतलब छत्तीसगढ़ी में हमन ओला डोंगरी बोलथन, हिंदी में तो जंगल बोले जाथे, छत्तीसगढ़ी में हमन डोंगरी बोलथन। और डोंगरी बोलथे वाला कोन कोन जानत रहिस हवय, आगू मतलब जानत रहे हव, ते मन जरूर बताहू मोला, एक बार कमेंट कर दो, प्यारा सा एक ठो कमेंट बॉक्स डाल दो कि हव भाई, मैं जानत रहे हूँ कि एला डोंगरी कथे। तो अधिकांश आदमी मन जंगल ला ज़्यादा जानथे और हमर गांव म, गांव देहात म हमन ज़्यादातर डोंगरी बोले जाथन। एक बार आप मन ध्यान से सुनना संगवारी हो, एकदम से मतलब ना नेचर, प्राकृतिक आवाज़ है। कोई शहर के ना ट्रैफिक है, ना रोड के धूल हवय, ना ही गाड़ी के धूल है, ना गाड़ी के आवाज़ है, ना हार्न बाजत है, ना कुछ है। यहाँ हमर गांव देहात में सिर्फ आप मन ला चिड़िया के चहचहाट और शुद्ध वातावरण, हवा ठंडा, सुबह सुबह एकदम से आप मन देखाव पहले। देखा तो संगवारी हो, का सुघर आवाज आवत हे भाई। आज मतलब सुकून मिलथे संगवारी हो गाँव म। ऐसे एक ठो चीज हरय गाँव ह, जे गाँव म आप मन ला अपन घर, हमर छत्तीसगढ़ के भोले भाले इंसान और साथ ही बिना गाड़ी मोटर के आवाज़, बिना हल्ला गुल्ला के ट्रैफिक, एकदम मतलब शांति से आप मन चाहू ना, तो गाँव में एक अपन जीवन यापन कर सकत ह। लेकिन आदमी मन ला का हे, हाँ, शहर जाना है, शहर हमू मन जाबो एक दिन, लेकिन जो गाँव के सुकून आप मन ला बतात हन संगवारी हो, जेकर सीमा ही अलग है। देख सकत हो आप मन कैसे अभी सुबह 6 बजत हे, सुबह के 6 बजत हे और यहाँ जो माहौल है शांति के, एकदम मतलब माइंड ला ना अलग ही फ्रेश करथे। अगर सुबह सुबह ला आप मन उठ के छत आ जात हो या बाहर टहले ल चल देत हो, का ही बताओ संगवारी हो आप मन ला। तो जैसे मैं अभी ऊपर चघे हूँ, मोला एक ठो चीज दिख गिस हे संगवारी हो, आप मन ला बतात हूँ। ये रहिस, आप मन देख सकत हो, एला कथे बोइर। हाँ, वही बेर देखे ला तो पता चलतेच होही आप मन ला। अगर आप मन गांव से बाहर से देखत हव मोर वीडियो ला, तो जरूर से एला जानहू। ए हरे बेर, बेर, जेला हमन छत्तीसगढ़ी म बोइर कथन। और जो ये रखा है ना संगवारी हो, एला कथे, क्या बोलते हैं, क्या बोलते हैं, का बोलते हैं यार, सही टाइम में महू भुला जात हँव। पर्रा, पर्रा, पर्रा संगवारी हो, पर्रा। एमा जो जब शादी होथे ना, त हल्दी वल्दी जतना पूजा के सामान ला यही में रखथे। और जे बांस के बने हे। तो संगवारी हो, आप मन आज के दिन मोर साथ गांव में बिताओ और मोर ब्लॉग में कंटिन्यू बने रहू। मैं कहाँ जहाँ का करत हाँ, आप मन ला पूरा हर एक चीज़ बताहूँ। और आज के मोर सुबह के मॉर्निंग रूटीन कैसे होथे, आप मन ला जरूर बताहूँ, तो ब्लॉग में बने रहा संग। संगवारी हो, ऊपर से आ गए हूँ मैं अभी नीचे, और नीचे में हमन आज बनाबो सबके लिए चाय। गाय तो नहीं है हमन घर, लेकिन दूध मिले है एक घर से, मोर चाचा घर से। आज एकदम स्पेशल चाय पिलाबो हमर घर के मन ला। तो संगवारी हो, चलो आज के चाय मैं बनाता हूँ। हम नया घर बनात हन ना संगवारी हो, आप मन ला ओकर भी ब्लॉग बना के डालहूँ। तो कुछ इस प्रकार अभी सामान रखा है फ्रिज के ऊपर में है, ये बर्तन जेमा चाय बनाथे, एला पहली रख देता हूँ और इंडक्शन ला चालू कर देता हूँ। अरे, ठीक, अतना में हमार इंडक्शन चालू हो गए। अब ओकर बाद ये जितना रखा है, दूध, शक्कर, अतना पानी ले हूँ मैं, और ये चाय पत्ती। आज आप मन ला तुम्हार भाई ह चाय बनात बताही। चाय के रेसिपी का होथे, आप मन ला बतात हूँ। अक्सर सब कोई ला पता नहीं रहे ना संगवारी हो। चाय रेसिपी आप मोर ब्लॉग में जाके देखो, सर्च वर्च मत मारो, चाय कैसे बनाथे करके। अदरक होही फ्रिज में तो मैं अदरक पीस लूँ। अदरक हावय दीदी? हाँ। ठीक है संगवारी हो, तब चाय बनात बनात मिलथन हम यहाँ पर। अदरक ला हमारे घर के, हमार वो ओपनिंग है संगवारी, गरीब इंसान है, देखा। का कहथे ना दीदी? का कहथे लोढ़ा? लोढ़ा। हाँ, लोढ़ा। लोढ़ा, हाँ, कुछ के अब चाय में डालबो। संगवारी हो, कुछ मैं ये नहीं देखा, पूछे बा, सीधा ले, देवा का करके, पानी भर के पसेरा, कूद के, सीधा डाले बा। ये देखो कुछ आगे। संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमर चाय पत्ती शक्कर वाला चाय उबल गे। अब एमा हमन दूध डालबो। अतना दूध डाल दो, थोड़ा सा बचा कर। देखा तो संगवारी, दूध ला डाले के बाद ना चाय खतरनाक दिखथे। एक चुस्की मार, मन कड़ा तृप्त। ये ले, चाय, चाय। तो संगवारी हो, आप मन ला चाय पी के मिलता हूँ मैं, और मोला जाना है आज सैलून, काबर कि मोला थोड़ा सा दाढ़ी सेट करवाना है, मोर दाढ़ी बनवाना है। ओकर बाद आप मन ला कहाँ जाबो, कहाँ नहीं जाए, आप मन ला ब्लॉग वीडियो में आप मन बने रहो, आप मन ला दिखाहूँ पूरा आज मैं का का करता हूँ। आज मोर पूरा दिनचर्या वाला हूँ संगवारी, पूरा सुबह से लेकर शाम तक। तो ब्लॉग में बने रहिहा और वीडियो अच्छा लागी तो अपन छोटे भाई समझ के वीडियो लाइक, चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। ठीक है संगवारी, टन टन। तो संगवारी हो, अभी मोर सुबह के नाश्ता में बने हे हमर, देख सकत हो, भात ला फ्राई करे हवा, ये दे। और ज़्यादातर हमर छत्तीसगढ़ी में अंगाकर रोटी बनथे, लेकिन आज नहीं बने संगवारी हो, और जब बनही तब आप मन ला दिखाहूँ। और नाश्ता वास्ता करके फिर हमन ला जाना है घाटाडीह, दाढ़ी वाढ़ी सेटिंग करवाए बर। तो संगवारी हो, चलो आप मन ला वहाँ मिलथन। तो संगवारी हो, हमन सैलून आए रहेन, लेकिन भैया हा जात हे शादी नेवता, तो कुछ कारणवश हमर दाढ़ी वाढ़ी सेटिंग नहीं हो पाइस हे। तो आप मन ला और का ही बताहूँ, वापिस हम जात हन, अपना फिर आए रहे हन। फिर संगवारी हो, मैं हर अभी सारंगढ़ जाए बर रेडी हो गए हूँ और देख सकते हो मोर आउटफिट कुछ इस प्रकार है। मतलब गलती से मिस्टेक हो जाता है भाई, काय करथे तो महूँ नहीं जाना। आउटफिट करथे ना, हाँ वही देख सकते हो, ये रही। और थोड़ा थोबड़ा तो असने खराब है, तो मैं दुलार बनाए दिहो। और संगवारी हो, कल से मोर एक चैलेंज स्टार्ट होने वाला है, जेला मैं हाँ 21 दिन के लिए चैलेंज करे हूँ। और कितना सब्सक्राइबर चाहिए मोला 21 दिन में, आप मन ला जरूर बताहूँ। तो मोर ब्लॉग में कंटिन्यू बने रहू और मया दुलार बनाए रखियो। तो चलो मिलथन आप मन ला सारंगढ़ में। संगवारी हो, फाइनली मैं पहुँच गया हूँ अभी सारंगढ़, और सारंगढ़ में दीदी ला कॉलेज अंदर छोड़ दे हन। कॉलेज के जस्ट मैं पीछे में हवा, आप मन देख सकत हो, डिग्री कॉलेज है सारंगढ़ के। और मैं अभी गे रहे हूँ सैलून दाढ़ी सेट करवाए बर, और वहाँ से आए हूँ जस्ट, फिर ब्लॉग बनात हूँ संगवारी हो। तो घर में जाहूँ मैं ह, और घर में जाके मैं ब्लॉग एंड करिहाँ। तो आप मन के मया दुलार के बहुत ज़्यादा ज़रूरत है। कल हवय 10 तारीख, मतलब 10/3/2026, 10 तारीख से मोला पूरा ये महीना के लास्ट तक, मतलब मोर पास संगवारी हो, 20 दिन है, और 20 दिन के अंदर में मोला 2000 सब्सक्राइबर मोर कंप्लीट करना है। तो संगवारी हो, आप मन के मया दुलार के कारण ही ये वीडियो ह वायरल होही, शेयर होही और मोर सब्सक्राइबर बढ़ही। तो संगवारी हो, चैनल ला मोर सब्सक्राइब कर दहा, बहुत ज़्यादा विनती है संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर से करिहा आप मन। और देखा अभी मैं कहाँ में रहा हूँ, बतात हूँ आप मन ला। जस्ट कॉलेज के पीछे एकदम छाँव में आके बैठे हूँ, ये रहिस मोर गाड़ी खड़े है। तो संगवारी हो, और आप मन ला कैसे टाइप की वीडियो चाहिए, आप मन कमेंट में मोला जरूर बताहू। ठीक है संगवारी हो, और ठीक है, तो मिलथन घर में। संगवारी हो, सारंगढ़ से मैं वापस घर आ चुके हूँ और वीडियो ला यहीं पर समाप्त करथन। वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक करके चैनल सब्सक्राइब जरूर से कर दहा और अपन छोटे भाई समझ के फुल सपोर्ट करना संगवारी हो, काबर कि मोला 20 दिन में 2000 सब्सक्राइबर कंप्लीट करना है। तो मिलथन नए ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।